चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान जस्टिस आसिफ सईद खोसा सुप्रीम कोर्ट में मुनक़िद हिकु तक़रीब में ख़िताब दौरान वज़ीर आज़म इमरान ख़ान जे ॾिनल बयान ते पंहिंजो रद्दअमल ॾींदे चयो त वज़ीर आज़म असांखे कंहिंजे ताक़तवर हुजण जो तानो न ॾियनि। हुन चयो त जंहिं केस बाबति वज़ीर आज़म असांखे तानो ॾिनो आहे उन बाबति खेसि ख़बर हुअणु घुरिजे त उन केस में हुन पाण कंहिंखे ॿाहिरि वञण जी इजाज़त ॾिनी आहे। जस्टिस आसिफ सईद खोसा ख़िताब में चयो त असांजे आॾो इंसान न पर फ़क़ति क़ानून ताक़तवर आहे ऐं अदालतूं आज़ादु आहिनि। हुन चयो त असां ॿिनि अॻूणनि वज़ीर आज़मनि जिन में हिक खे सज़ा ॾिनी ऐं हिक खे नाअहल कयो आहे, जॾहिं त हिकु अॻूणे आर्मी चीफ जो फ़ैसिलो पिणु जल्द अचण वारो आहे। चीफ जस्टिस आसिफ सईद खोसा चयो त बग़ैर वसीलनि जे असां पंहिंजो कमु ईमानदारी ऐं फ़र्ज़ शनासी सां करे रहिया आहियूं ऐं जॾहिं वसीला फ़राहम कया विया त अञा वधीक बहितर कमु कयो वेंदो। हुन चयो त हिन वक़्त ताईं 36 लख केसनि जा फ़ैसिला कया विया आहिनि, जिन मां हिकु ॿ ताक़तवर माण्हुनि खां अलावा ॿिया सभु कमज़ोर तबिके सां लाॻापियल माण्हुनि जा केस हुआ। चीफ जस्टिस ख़िताब में चयो त वज़ीर आज़म चूंडियल नुमाइंदो आहे ऐं असां लाइ मुहतरम आहे। खेसि इन क़िस्म जे बयान ॾियण वक़्तु ख़्यालु रखणु घुरिजे। यादि रहे त वज़ीर आज़म इमरान ख़ान हज़ारा मोटरवे जे इफ़्तिताही तक़रीब में ख़िताब कंदे चयो त पाकिस्तान में इहो तासुर आहे त हिते कमज़ोर तबिके लाइ अलॻि ऐं ताक़तवर तबिके लाइ धार क़ानून आहे। हुन चयो त चीफ जस्टिस आसिफ सईद खोसा जी तमामु घणी इज़त कंदो आहियां। खेसि दरख़्वास्त आहे त हिन मुल्क खे इंसाफ़ ॾेई आज़ादु करे। वज़ीर आज़म जे अहिड़े बयान बाद चीफ जस्टिस आसिफ सईद खोसा सुप्रीम कोर्ट में रथियल हिकु तक़रीब में पंहिंजो रद्दअमल ॾींदे चयो त वज़ीर आज़म ताक़तवर जो तानो असांखे न ॾे। जंहिं केस बाबति हू ॻाल्हाए रहियो आहे उन में खेसि ख़बर हुअणु घुरिजे त कंहिंखे ॿाहिरि वञण जी इजाज़त हुन पाण ॾिनी आहे। काविश डिजिटल मीडिया रिपोर्टिंग टीम, इस्लामाबाद।